नमस्कार प्रणाम, हमारा नाम है दिलीप सिंह। और एगो हम कुछ टाइम पहले वीडियो बनल रहनी जेमे हम बतल रहनी कि भोजपुरी के हीरो बा जैसे खेसारी, निरहू, चाहे पवन सिंह, चाहे कल्लू, जे भी हीरो बा मनोज तिवारी, वो एगो फिल्म बनावे के कितना चार्ज लेला। मतलब एगो फिल्म में काम करे कोई तो वो कितना फीस लेला, कितना चार्ज लेला। वो वीडियो आप लोग को बहुत पसंद आई, आप लोग बहुत प्यार देनी और लाखों लोगों वीडियो को देखा और सब लाइक कर और चैनल सब्सक्राइब कर लोग। बहुत बहुत खुशी बा हमारा और उस ओकरा खातिर आप सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद कि आप लोग वो वीडियो के लाखों लोग देखनी और बहुत सारा प्यार देनी और हमारे चैनल के इतना ऊपर लेनी। जो कि भोजपुरी के पहला यूट्यूब चैनल है जो कि टेक्निकल चीज़ें बतावेला और जो की जानकारी केहू ना देला वो सब देला। देखिए आज की वीडियो में हम ये बतावला बनी कि भोजपुरी के जन हीरोइन बालो वो कितना कमालो। जैसे कि अम्रपाली बड़ी, चाहे आप ले ली काजल बड़ी, चाहे अक्षरा बड़ी, रानी चटर्जी बड़ी, पाखी हैगा बड़ी, अंजना बड़ी, ये जितना भी फेमस फेमस हीरोइन वालो वो एगो फिल्म बनाओ के कितना चार्ज ले लो, एगो फिल्म में काम करे खातिर कितना चार्ज ले लो। तो आज की वीडियो में वह बताओ तनी। सबसे पहले जो पहला नंबर पर बाटे वो हटे अमरपाली। अमरपाली के जन जोड़ी बा निरहू के संगे यानी दिनेश लाल यादव के संगे सबसे ज्यादा देखल जाला, पसंद करल जाला। और जे इनकर जन फीस बाटे वो बाटे एगो फिल्म करे के वो बा 25 से 30 लाख रुपया। ये हम जितना भी हम आगे बताएं कि कौन हीरोइन कितना पैसा ले लो वो एगो न्यूज के माध्यम से जो कि एबीपी न्यूज बा ओकरा के माध्यम से बताओ। नहीं हमारा जानकारी ना है, ये न्यूज बड़का न्यूज भी है, एबीपी न्यूज आप तो जानते हो कि ओकरा हिसाब से हमें बताओ तनी कि जे बाड़ी अमरपाली एगो फिल्म के ले ली 25 से 30 लाख रुपया। और दूसरा नंबर पर बाड़ी रानी चटर्जी। रानी चटर्जी फेमस भय रही मनीष तिवारी की फिल्म आई रहा ससुरा बड़ा पैसा आला, तब से वो बहुत बड़ा फेमस हो गई, बहुत ही फेमस बनी। और उनका जो एगो फिल्म के जो चार्ज बा वो चार्ज ले ली 20 से 25 लाख रुपया एगो फिल्म के वो चार्ज ले ली। अगला बड़ी काजल राघवानी। काजल राघवानी जो कि खेसारी लाल के साथ में ज़्यादा उनका फिल्म देखल जाला और उनका सबसे बड़का हिट फिल्म रहे मेहंदी लगा के रखना। और उनका संग ऑलमोस्ट आज ज़्यादा फिल्म आवेला और उनका जोड़ी बहुत ही पसंद करल जाला। तो इनका जो फीस बाटे काजल राघवानी की जो फीस बाटे एगो फिल्म के वो 20 लाख के आसपास बाटे। चौथा नंबर पर अंजना। अंजना की एगो फिल्म का जो चार्ज होला कुछ ज़्यादा नहीं है, इनका लोग से कमे बा कैसे को उतना फेमस नहीं की और एक्टिंग ठीक ठाक बा उनकर। तो उनका जो चार्ज होला 10 से 15 लाख रुपया एगो फिल्म के वो चार्ज ले ली, एगो फीस ले ली। और पांचवा नंबर पर बाटे वो हवी पाखी हेगड़े जे की निरहू के संगे दिनेश लाल यादव के जो फिल्म आई रहे निरहुआ रिक्शा वाला तब से वो फेमस हो गई। और हालांकि कुछ ढेर दिन फिल्म इंडस्ट्री में भोजपुरी में ना रही, हालांकि वो साउथ में भी काम कैले बड़ी प्लस मराठी फिल्म और जो सीरियल्स में भी वो काम कैले बड़ी। और उनका एगो भोजपुरी फिल्म के जो चार्ज होला वो बाटे 10 से 12 लाख रुपये। ओकरा बाद आखिरी में जे बा वो बाड़ी अक्षरा सिंह जे कि बहुत ही ट्रेंडिंग में रहे वाली, फेमस रहे वाली, जे पवन सिंह के संगे उनका तो बात जानते हो कि तो पवन सिंह ही कहल जाला कि वह फेमस कैले बड़न। पवन सिंह खुदे कहलन, अब पता ना जौन भी होके। तो उनका जो एगो फिल्म के जो चार्ज होला, हालांकि अभी तक गाना भी गाओ तरी, एक्टिंग करते रही, अब गाना भी गाओ तरी। तो उनका एगो फिल्म के जो चार्ज होला वो होला 15 से 20 लाख रुपया एगो फिल्म करे खातिर वो चार्ज ले ली। ई रहा लो भोजपुरी के 6 गो जो फेमस हीरोइन वाले उनका फिल्म बनावे के एगो मूवी बनावे के एगो उनका चार्ज, उनका फीस।